जब से बटाइल बाबी हार में पराचा घरे घरे चलताटे इहे एगो चाराचा। अरे जब से बटाइल बाबी हार में पराचा घरे घरे चलता इहे एगो चर्चा। जीती जन सूरज हो जीती जन सूरज बा चर्चा चारों ओर के। जुगवाया गइल प्रशांत किशोर के हो जुगवाया गइल प्रशांत किशोर के। मल देखाइल जे डी कांग्रेस के हम जे पी भाजपा जे डी के रेस के। अब की देखाई जन सूरज जीता के परसन किशोर के सीएम बना के। परसन किशोर के सीएम बना के। होई बदलाव अब की बारी जरूरी सुनी न जनता के हुके जी हजूरी। होई बदलाव अब की बारी जरूरी सुनी ना जनता के हूँ के जी हजूरी। पूरा होई नहीं हो पूरा होई नहीं मनसा कोनो छोर के। जुगवाया गइल प्रशांत किशोर के हो जुगवाया गइल प्रशांत किशोर के। जुगवाया गइल प्रशांत किशोर के।